Presents by Chetna cassette HD. बोलो शंकर भगवान की जय हो। हाँ, पीलखणी ने अने कीका लेवा नामी। हृदय राखो माता सरदा। अरे घंटा बिराजो। आयो। हरदा की गुंडी खोल दे। अरे बजड़ खोलो। कमाड़ी। खेड़ा की शिवरों। बसामना। अरे बांके गले। बदनोरी। बदनोरी बेगी आविजो। अरे माजल घलती राते। आमज माता ने। सेवेरा। अने सोड रिसेड़ ने। आयो। देव धनी दरबार ने। सेवेरा। अरे सोड पचमतो। आयो। नेड़ा का नेड़ा। रेवेजो। अरे रिजो भरा की। लारे। घाटा की शिवरों। जोगण्या। अने घाटा की। गणगोरी। घाटा की शिवरों। एड़ेवा। अम्बा लार की। लारो। हृदय राखा बेनु। नातेनी। अरे बेनु बैठो उंडी। खाड़े में। गांव भदेसर। मायो। जागण में बेगा। आवेजो। अरे रिजो भड़ा की। लारे। कल्ला की शिवरों। या काले का। अने कालो घोरो। लारे। कंकाली बेगी। आवेजो। अरे अणी भरी सभा के। माये। अरे गाया तणो। गवाले। जोईड़ा श्याम ने। सेवेरा। अरे मज मंगरिया ने। सोडे। सराणा बेगा। आवेजो। अरे हड़चा की सडजो। बारे। गढ़ पांडोली। मायो। अरे या जबर भरा। अने मनक जमारो। देयो। आंधा ने आख्या। देवजी। अरे लूला ने पगा। सलाई। बड़ा की सीढ़ी पूजा। मोशी तेला। अरे शीलो देवा। धोपी। अने अकराली। तनोपी। खेंड माता ने। सेवेराओ। अने मीठो मंदारियो। देशी। जागण में बेगा। आवेजो। अरे तेरी जो भड़ा की। लारे। अने सोड करेड़ो। आयो। काला जी ने। सेवेरा। अने पड़ियो पलेटा। खाए। हृदय राखूं खाखल। श्याम ने। अने लोलो लागूं। मोतो के। अरे लेऊं एक देव का। नामे। राडा जी ने। सेवेरा। अरे छोड़ चूतरो। आयो। हृदय राखूं रेबारी। श्याम ने। अने जागण वाली। राते। आपा लख परवाना। मेल दाओ। अरे माजल घलती। राते। एक राम कसेड़िया के। मायो। सांवरिया बेगा। आवेजो। राधा रुक्मण। लारे। बावन भेरू थाकी। लारो। बेमाली ने। सेवेरा। अरे कीका मेंदू थाकी। नारे। भूणा जी बेगा। आवेजो। अरे नमो नमो। नारायणी। अरे लेऊं एक देव का। नामी। बालाजी ने। सेवेरा। अरे माँ अंजना का। पोते। अने थाने राजा। राजा राम की। आणो। जागण में भेगा। आवीजो। अरे रीझो बड़ा की। लारे। पीर पैगंबर ने। लावीजो। अरे रुचा पूजा थाकी। लारे। जोगेश्वर बेगो। आवीजे। अरे मज धुनिया ने। सोडी। अरे लेवो एक देव का। नामी। हाँ, बालाजी ने। सेविरा। अरे माँ अंजना का। पोती। अरे थाने राजा राम की। आणो। जागण में भेगा। आवीजो। अरे रीझो बड़ा की। लारे। अने मोटा सनेसर। देवी। अरे लुल लुल लागू। धोके। अरे लेवो एक देव का। नामी। अरे अने गांव पुरवाड़ा के। मायो। अने पीपलिया श्याम के। थाने। सकराली नाकी। ये जाजमा। अने चौपट वाला। थानो। बेगा आवो रे नोलख। देवता। अरे थे रीझो बड़ा की। लारे। अने लुल लुल लागू थाके। धोके। अरे लेवो एक देव का। नामी। बोलो जगदम्बे मात की जय हो। की सरिया दी देवी मना सा। पुरारी रे। मन भेरू रे नाथ की। भली राजी भला। हाँ, किशन के सवाब ने भलो केरी हो पीपळिया। स्वामी। अने मारी मान ले। बाते। हाँ, और कणी ने। से वीरा। अने कीका लेवा। नामी। तने सिंवरो ए माता। भूमिका। अन तू बाजे सकल की माँ। थापे गऊ को जायो हळ। खड़्यो। अरे घोड़ा करावे। राजी। बाया मोती। निपजे। अने दरा नीमजे। दानी। खासा मोती। निपजे। जारो भोग सड़े। भगवानी। हथनापुर में पांडव। तापिता। अरे वे माता कुता का। पूत। हथेलिया पे परबत। तोलिता। है दिन में दो दो। दानी। या नरा ने गलगी या माता। भूमिका। अन रति ने ऊंची। आयो। दंदली माता। भूमिका। अन तारे लोलो लागू। मधु के। गढ़ लंका के। माये। रावण पति। सरदारी। सोना का मेड़ी। ओ वीरा। अरे चांदी जड़िया। कवाड़ी। इंद्र अखाड़े। रेवेता। अरे सूरज गोखड़ा। मायो। मगे चांद सराणे। रेवेता। हाँ, विके या बेमाता गोजू। अरे धरती। अरे घोड़ा की पाइका के। मायो। एक टेम की। बाती। है सीता ने रावण। ले गयो। अरे कर जोगी को। बेगी। अरे कीधा भगमा। बेगी। ले गयो श्री गढ़ लंका के। माये। लारू रामचंद्र जी। निकलिया। मगा संग में बाला। साबी। आ नरा ने गलगी या माता। आ भूमिका। अन रथी ने ऊंची। आयो। दंदली माता। ए भूमिका। अर तू बाजे सकल की। माये। है छेणी पड़ जाजो कड़वा। निबड़ा। अर जाकी दूधा बदजो। बेले। दुश्मन पे पड़जो। बिजली। अरे वीर खेत की। माये। दुश्मन की बनजो। देवलिया। अरे खाजो कालो। नागे। दुश्मन ने डोडो। टाले से। अरे लेऊं एक देव का। नामे। बोलो पीपळिया श्याम की जय हो। की सरिया जे देवी मनसा। पुरारी रे। आराधना घड़ी दिन बार, शक्ति बेटी मंदिर के भले राजी भला। हाँ, किशन की सभा बणी भलो केरी देव धणी। दरबारी। अरे माँ साधु का। लाली। अरे कई किया? हमाचार रे। जी टेम पे आ सगत भवानी बैठी मंदर के मायने। अन कर 16 सिणगार रे। नखराली नखरो करियो। अरे कर जोगण को भेख। अरे जिणो घूंघटो काढ़ री। अरे बग बग काढ़े दांत। अरे वा बैठी मंदर के मायने। जी टेम पे बड़ चोश भी गुजर बैठा चंपा बाग में। अरे बैठा दलीचो राणी। गुजर अमलिया ले रिया वे गाले में। अरे घोट रिया गांजा भांग। अरे वे नशा कर रिया भरपूर। बी टेम पे माळिया की तोड़े फूलड़ा। अरे चंपा बाग के मायने। एकदम निया कंवर की नजर माळिया की छोरी पे पड़े। पड़ी। तो वो नियो जी माळिया की छोरी ने कह रियो, हाचला। हमाचार रे। मालण। अठे बाग में कई कर री? थारी घड़ियां डोल री हूँ। कई कर री अबे के? फुलड़ा तोड़ री हूँ। अच्छा, फुलड़ा तोड़ री। अरे फुलड़ा तोड़ ने पछे कई के? फुलड़ा तोड़ ने माला बनाऊं। अरे माला बनान पछे? मारी जगदम्बा ने पिराऊं। थारी माताजी ने तू माला पिरावे। हाँ, पिराऊं। थारी माताजी तने कई दे? मारी माताजी मने रोज एक सोना को टको देवी। बस एक टको ही? नहीं, नहीं, पांच चार देवे। तो मालण। अबे थारी माताजी के साले न लाग। मैं थारे साले लाग री हूँ आखिर रात। ने अबे तू मांके साले लाग। अने का? ई बाग में फुलड़ा तोड़। तोड़ूं। अरे 24 माला बना। बनाऊं। अरे 24 माला बना। बनाऊं। अरे माने 24 भाई बगड़ावता ने पेरा दे। बस ये? थारी माता तने एक होना को टको देवे। देवे। अरे मैं 24 भाई बिराजा लगा ने। हाँ। जे एक एक भाई दो दो होना की मोहरां देवां। मन्ने। हाँ। अने देते हो। हाँ। भगवान का। भगवान का। के धोरिया का। धोरिया का कई? का हो। आओ। सदी तक घरां मोहरां कतरी के हो। हाँ, मोकली है। ई फोटो ने हमालजो। हमालो के जाड़ियो। आखिर रात तो बापड़ो माई के पकड़न थारा गला की थारा। ए। पेरा दिया। हाँ। जी टेम पे मालन लोभ में आन। हाँ। अरे फुलड़ा तोड़ माला बना। बना। बड़ चोशी भाई बगड़ावता ने पेरा देवे। देवे। अरे बड़ चोशी भाई वाने दो दो होना की मोहरां। देवे। अरे मालन पाछो सेवरो बना। बना। अरे जगदम्बा के द्वारे जावे। जावे। अरे लारू नियोजी हेलो पाड़े। मालन। आओ। अबे कठे जा री? मारी जगत जननी जोग माया के जा री हूँ। अच्छा, थारी माताजी के जा री? जा री हूँ। तो मांका हमसार लिया जा। कुण समायो बण तो हो यार। समाओ कोई। हमसार तो समावे जगह ले जायो। धन्यवाद। मैं थाको कई पकाई दियो। ने आपणे हऊ का हमसार। ओहो, हऊ का हमसार। हाँ, राजी खुशी का हमसार। का कई भी हो? तू थारी माताजी के जा री। जा री हूँ। तो थारी माताजी बैठी मंदर के मायने। अन कर 16 सिणगार। है नखराली नखरो करियो। अरे कर जोगण को भेख। अरे या बग बग काढ़े दांते। अरे जिणो घूंघटो काढ़ री। अरे थारी माताजी ने जान कीजे। क्यों? के तू कदी ऊंट उमालो घाली। अरे कदी उदेली बड़ चोईसा की लारे। थारी माताजी ने जान कीजे के वा बगड़ावता के नाते कदी जाओ। कां बे जेबो दाब दिया। हाल तो घणो आगे साल। आगे कठे रेल मंगरे। हाँ। कहती हूँ। जा कह दीजिए। तो जे बेड़िया। हाँ। कई तो मालन बाग में माला ले। हाँ। जगदम्बा रे मंड में जावे। जावे। अरे कई तो मालन अठीनो जान जगदम्बा ने माला पेरावे। हाँ। माँ सगत भवानी खेड़ा की चावंडा नो नेजा खड़ा कीधा नंद खारी की तीर। सगत भवानी बूटी घूम जावे। हाँ। फिर माला की अठीने आन जाओ जगदम्बा ने माला पेरावे। हाँ। फिर या जगदम्बा बूटी घूम जावे। हाँ, या मोगी माता उल्टी फिर जा। तो जी बेड़िया। हाँ। कई तो मालन हाथ जोड़न केबा लागी। हाँ। ए मारी माताजी। हे मारी लाला फुल्ला। ए जगत जननी। हाँ। ए रे जोग माया। हाँ। तू रोज तो मारा हाथ की माला पेर री। हाँ, हाँ। आज मारा हाथ की माला काने पेरी जगदम्बा, थारे कई फर्क पड़ियो है? ए मालन। आओ। हाँ, थारी माताजी कई न कई फर्क पड़। मारी जगदम्बा माला काने पेर री। काय मालन? आओ। ए थारा गांव का फोरा फोरा छोरा छोरी मने कई केवे? कई केवे? ए मालन। आओ। ए थारा गांव का फोरा फोरा छोरा छोरी मने कई केवे? काकड़ी देखी गई तने? ऊ कोई ने। कई केवे माला काने पेर री? ए मालन। आओ। ए थारा गांव का फोरा फोरा छोरा छोरी मने कई केवे? कई केवे? कि तू हांपड़े कोने, रोज मिराज मारे दुआरे आ जा हुगली। तो बराबर हांपड़ री। जतिया मार दिया हजूरे राग मिले ने, जो ओई टेम टेम हांपड़े न मने उनो पानी कर न हांपड़ावे। जो हजूरे कोई ने, लकड़ी लान दी थी, हमारी डांडा सराया का। ए मालन। आओ। तू बाग में गी? मो बाग में गी। तने चोईस भाई कई समाचार किया? का आपने कई ध्यान भड़की गई? हाँ, ये। मो बाग में गी। गी। जोईसी भाई बगड़ावत बिराजा लगा। बिराजा लगा। मने नियो जी हेला पाड़ियो। पाड़ियो। थारी माताजी बैठी मंदिर के मांय, सगती घेर गुमालो पेरिया, घाघरो ओढ़िया, बोम ढकण को सीर कसमल पेरिया, कांसणी होळा कीधा अणगार, नकलिया की मेहंदी रासणी पेल, हावणी 30 आभा की बणगी। हाँ। थारी माताजी ने जान कीजे। कई केवे? सगती कदी तो ऊंट उमालो घाली। अरे मां जोईसी भाई बगड़ावता के नाती कदी आई नाते। ए मलाण। आओ। आज ही फूला की माळा बंद। ने पेरू। अबे ने पेरू। अने का? अबे मूं माळा जिदन पेरू। किदन? ए मलाण। आओ। अबे मूं माळा जिदन पेरू। ने तू किदन पेरी? ए मलाण। आओ। अबे मूं माळा जिदन पेरू। किदन? खारी के खांडो। साली। रक्ता का नाळा। साली। जिदन जोईसी मुंडिया ने काट, बाकी माळा बणा, बैठ जाऊं रंग राठौड़ा की पाळ पे। बैठ जाई। हाँ, बैठ जाऊं। ने पेरे। ने पेरू। मलाण। आओ। थारी माताजी है। हाँ। हाँ, लाला फूला। हाँ। अच्छा, इकी बाच्या बराबर ने खुल री। हाँ। के तो हुर्स बारी ले जान के आवरा माताजी ने ले जा। तो थे बताओ, मारी माताजी माळा काने पेरनी? हाँ, थारी माताजी की एजी पे मने बोलनो पेड़ी। हाँ। तो मालन। आओ। मैं अबे थारा हाथ की माळा ने पेरूं। अने काने पेरो? अरे आज भी थारा हाथ की भी ने पेरूं, फूलां की माळा भी ने पेरूं। काने पेरो? अरे अबे मैं जो माळा पेरूं। पेरो। जिदन दिया सेठ। वे दाई अम्मा। अने सिसोदिया का सरदार है। अरे मीणा सेठ। मीण का। अरे भीलवाड़ का। भील। भाटिया जी जैसलमेर का। अरे उदयपुरा का। जाट। अरे गढ़ पिलोदा का। कुमार। अने दिल्ली का। पठानी। कालू मियो। सनवाड़े को। डबल घोड़ी पर। असवारी। फौजा लूम्बिया बागा। राव की। अरे नंद खारी की। तीर। पण रण भारत के मईने। हाँ। पर जोईसी बगड़ावता का शीश उतार। उतार। अरे वां के माता की माला बणा। बणा। अन पेरन बैठूं रंग राठौड़ा की पाळे। जिदन तू फूला की माला लेन आजे जी पेर लेऊं, बाकी थारा हाथ की माला न पेरूं। अबे ने पेरो। तो जणी दन ऊं या मालन जगदम्बा ने हमसार हुणावे। हुणावे। वणी दन ऊं जगदम्बा पूर्वला जन्म को बैर पूरो करबा के लिए। हाँ। कई तो आज सगत बगड़ावता के, आज सगत भवानी के खार बण जावे। बण जावे। ई खार ने पूरो करबा के लिए कई तो जगदम्बा स्वर्ग लोक सूं मृत्यु लोक में आवे। और कई बात, हाँ। बण जावे। सरिया जी देवी मनसा पुरारी रे। अरे धीरे उतरो ए माया, धीरे उतरो ए इंद्रासन सूं। धीरे उतरो ए इंद्रासन सूं, धीरे उतरो। धीरे उतरो ए माया, धीरे उतरो ए इंद्रासन सूं, धीरे उतरो। धीरे उतरो ए देवी, धीरे उतरो, मरत लोक में धीरे उतरो। धीरे उतरो ए माया, धीरे उतरो, ओ जाने का बाबा, धीरे उतरो। धीरे उतरो ए देवी, धीरे। किशन की सभा पर लेन बोलो केरी खेड़ा की सावंडा। माए। अरे खांडो खप्पर वांकी। हाथ में। अरे क्यों म्हारा दल की बात है। हाँ, या जगदम्बा इंद्रा आसन सूं उतरी। अने चक्र खप्पर ले हाथ में। पड़ती घोड़ी बणगी। वा गोरी जा। अरे दूजी भातुड़ी। कल्लाली। तीजी दासी बणगी। डावड़ी। अरे या चौथी आपूं। आपे। सामो लीधो राणी जैमती। अरे गढ़ नरवल की पोळे। मूला में जन्म्या। बाई जी। अरे जन्म्या रूड़े। वारी। जाको बारस को हावो निकलियो। अरे तेरस मांडा की राती। चौदस की कुरजा उतरी। अरे पूनम को माचेला यो संग्रामी। अरे सूरज गोठा की पोळो। अरे मीठो मंदारियो देश। बार उतर जो रंग रसिया भोज पे। अने दे दे नंगारे ढोरे। जी टेम पे बाई जी एक दना का वेवता। अरे दो दना में जारिया। अने एक महीना का बाई जी। अरे 2 महीना में जारिया। अरे 3 महीना का बाई जी। अने 6 महीना में जारिया। 1 साल का बाई जी। अरे 2 साल में जारिया। 3 साल का बाई जी। अने 6 साल में जारिया। अने या वर 12 की डावड़ी। अने 24 वर्ष में जाए। अने वेग्या जोत समानी। राणी जैमती बाईसा 12 साल का वे जावे। कई तो राणी जैमती 12 साल का वे जावे। वे जावे। हाँ, राणी जैमती बाईसा मोट्यार जुवान वे जावे। राणी जैमती बाईसी कई तो मोट्यार जुवार खा जावे। कई खावे? मोट्यार जुवान वे जावे। हाँ। इन पर मेल देखी के गोका पाड़ी। न पाड़ो, सब सेठी बेटा, मने टेंशन मत ले। गोका पाड़ो तो थांकीस पाड़ो, दोया की दूजा के न पाड़ो। हाँ, जी टेम पे मन में विचार कीधो। हाँ, कीधो। हाँ, मोट्यार जवान वे जावे राणी जैमती रंग बादल का। मोट्यार जवान खा जावे राणी, हाँ, मोट्यार जवान वे जावे बादल मेल में। हाँ, हाँ, जी टेम पे राणी जैमती बाईसा मन में कीधो। बस यारे। के आपां बर 24वीं बगड़ावता को बैर पूरो करबा के लिए मृत्यु लोक में अवतार लीधो। हाँ, हाँ, लीधो। और 12 साल आपणा राजा एड़ दे चुका रावळा में बीत गया। बीत गया। जतरा आपां बगड़ावता को बाल बांको न कर सक्या। न कर सक्या हो। और अणी हालत हूँ रेवा। रेवा। तो आपां बगड़ावता को बैर कदी पूरो न कर सकां। कई तो राणी जैमती बाईसा 12 साल में राजा एड़ दे जी ने परचो देवे गढ़ नरवल की पोळे। और कई बात, हाँ। बण जावे। सरिया जी देवी मनसा पुरारी रे। अरे के म्हारा दल की बात अरे आजा भोला। श्यामी। अने मारी महान ले। बाती। राणी जैमती मन में कीधो। बचारे। अरे हीरा छोरी ने हेलो। पड़ो। के रमो आजा रे बडारण। हीर जी। अरे करला या पेट की। बाती। हीरा मुची आजा बादल। मेल में। अरे सांद गोखड़ा। माये। अरे नौखंड मुची। आयो। हीरा आपा मेला में घूमर। लेवला। अरे माजल घलती। राती। दिनाड़े घूमर लेवे राणी जैमती। घूमर लेता लगा मेला का टूट गया कांगेरा। अने धूज गया बादळ मेले। खबरियां पड़गी राजा राम ने। अरे मन में कीधो विचारे। हीरा छोरी ने हेलो पाड़ो। हीरा। आओ। आपणा घर का जोशिया ने हेलो पाड़ला। अरे लाजे रंग रावळा के माये। आपणा ना बाई जी को हगपण करनो। हांदेरो। अरे करनो रूड़े। वारे। आपणा जोशी जी मारे नो हेलो पाड़ला। तो जी बेण्या। हाँ। कई तो हीरा छोरी। हाँ। जोशी जी महाराज ने हेलो पाड़े। पाड़े भाई। अरे कई तो हीरा छोरी दौड़ी दौड़ी जावे। हाँ। अरे कई तो जोशी जी महाराज ने हेलो पाड़े। पाड़े। अरे कई बातां बणे सा। बोलिए पीपलिया श्याम की जय हो। बोलो भैरुनाथ की जय हो। सरिया जीवन देविया सही रे। कसन की सभा, बलि न बलो केरी देव नारायण भगवान। तो जी बना सोरी रुमा झुमा निकली। अने या साली परेवा साल। सोरी एडी ठमोरी निकली। वा झांझर की झणकार हीरा खड़े बजारा निकली। जाई जोशा ने हेलो पाड़ियो। जोशा हुण लो मारी बात। दया हीरा ऊभी थारे बारणे। मारा बाईजी मेली मेल मूं। मैं पण कीधो काम। थांका खोलो बजड़ी किवाड़। मारो हगपण करणो सांदरो। अन करणो रूड़ी वार। जोशा अगतर बगतर पेर लो। ले लो जूना जुगां का टीपणा। कांधे खड़िया कोतळा। थे सालो मांकी लार। तो कई तो हीरा छोरी जान जोशी जी महाराज ने हेलो पाड़ियो। ओ जोशी जी महाराज। ओ। ओ जोशी जी महाराज। कई है? पर खोलो। कई? कमाड़ो। खुल्लो ही पड़्यो। कतराक दन ऊं? हियाळा में खुल्लो ही पड़्यो। ओ जोशी जी महाराज। आओ। अरे परो खोलो। कई? कमाड़ो। आपणे खुल्ला ही पड़िया। अने कनकड़ा पड़ जावे तो? खिड़की है। ओ जोशी जी महाराज। आओ। अरे भला मनका परा खोलो। अन कई? थांका बजण जड़िया कमाड़ी। हीरा। आओ। थारे लिए आपणे चार ही दरवाजा खुला, बोल कई काम? अरे मांके मेला में थाने आद कीधा हो। कई व्यो? मेला आद कीधा। थांके मेला में लात कीधी जोशी महाराज नाक पर। लात मैं कीधी, पेंडी रांड का बसेरा। तो बांकी पूंछ की टेटी। खबरदार है। हाँ? थाने मेला में आद कीधा, थाने मेला में बुला रिया। अने कां बुला रिया? मांके बाईजी मोट्यार जवान वेज्या। तो जेसीबी का नंबर ले जा। जेसीबी का नंबर ने कई करे? हमादी दे दो। मोट्यार जवान वेज्या ने हमादी देवे रे। तो मांके कई? अने नेका दीदी। मांके कई, हाँ, काम है सर। अरे थांके बाईजी को हगपण करणो। अच्छा, थांके बाईजी को हगपण करणो? हाँ। चलो महाराज, बाग खुलियो थांको। महाराज उठी टपो। कई खुलियो? महाराज को बाग खुलियो। कां? भाई साहब हगपण करणो के? महाराज थोड़ी करणो कई। जल्दी हो। अरे महाराज ने हवा नूंतर निकालो जो बाईजी। अच्छा, माने मोरत काढणो। हाँ। जब थांके लारे चलना। हाँ। तो जिनाड़ा जोशी जी महाराज कई तो रवाने वे जावन, कई आर्या रंग रावळा के। मायो। अरे कई केरिया हाचला। हम श्यारे। यार जोशी लांबी बायां का बख्तर पेरी। ए जोशी लांबी बायां का बख्तर पेरी। जोशी लांबी बायां का बख्तर पेरी। जोशी लांबी रे बायां का बख्तर पेरी। भाई भाई बाबा बाबा मेरा पसंद बाबा। जोशी माता रे बाबा के पसंद बाबा। रे बोल रे लावे। कां कई हो? जोशी जी महाराज कठूं लायो पासो, मार छोरी को घाघरो ऊंचो कर लिया। अरे घाघरो ऊंचो थोड़ी कर लिया। जदी? देख रावळा हामटा जो इना छोरी बुलावा नहीं बे, या आगे आगे परी जावे तो ये अक्षर रावळा में जावे। जमा के लार के लार जा रिया। लंबी बायां का बगतर पेरिया। अरे ढीली पेरी वा धोगती। अरे माथे बांधी पसरंग पागी। अरे खड़िया लीधा खोतेला। अरे लीधा लोठिया डोरी। जुगां जुगां का लीधा टीपणा। अरे लीधा भेद पुराणी। आगे चाले दासी डावड़ी। अरे जोशी जी लाग जा वांकी लारे। अरे जारिया रंग रावळा के माये। अरे हीरा बळगी रावळा के माये ने। अरे जोशी ऊभा माणक वसले सोके। अरे हेला पे हेलो पाड़ियो। जोशी जी आन राजा हेड़दे जी ने केवा लगा। लगा। के अंदाता मने कां बुलाया? कां बुलाया? आपरे इसो कई काम पड़ियो? पड़ियो। तो राजा हेड़दे जी केवा लगा। लगा। के हुणो रे जोशिया मारी बात। आपणा बाई जी को हगपण करनो। अन हांदरो। अरे करनो रूड़े। वारे। आशो घरवर देखजो। देखजो। जोड़ी को हगो देखजो। देखजो। अन बीघा 2 बीघा कठी झाड़क्या देखजो। कमाने कई करे? हाँ, के तो बोर तोड़ खाजो, के कमा खाजो। कमाने खाई रिया जदी की रोता फर रिया। आखी रात कमा खा रिया। ओहो, थे हूँ गावा गावा घाघरा पेर नाचती फर री जो कमा खा री। जदी? हूँ तो थांका बाई जी ने खेते रोती तो अंग्रेजी बोली ने। जो थारा इनका हूँ ना डंडा कतरा। ए! हाँ, जी टेम पे आछो जोड़ी को हगो देखजो। देखजो। अच्छो मोटो रावळो देखजो। तो जी बढ़िया। हाँ, जठे बाई जी राज रो हगपण। कई तो जोशी जी महाराज द्वार में जावे। हाँ। राणी जैमती झांकरी मेलां के ऊपरों। केबा लागी आगी डिगे हीरा डावड़ी। ये जोशी जी महाराज पहली आपणा द्वार पे आया। आया। आका हाथा में सोना रूपा का नारेळ। ये जोशी जी महाराज कठे जा रिया। हाँ। यानी खोली खोली पूछणा। पूछो भाई। तो जी बढ़िया कई तो राणी जैमती जोशी जी महाराज ने पूछबा लागी, ओ जोशी जी महाराज, ओ। तू कठे जाय रियो रे? मारे खेते। खेते कई है रान? रोजड़ा तारवा। कीको? रसका कर। ओ जोशी जी महाराज। आओ। ये तो जोशन बाबा दिखे। थे कठे जाय रिया हो? खेते। थे लारे कई केरो खेते? पाणत करा। अने कीकी? रसका की। ओ जोशी जी महाराज। आओ। थू कई केरी? हूँ कठे जा रियो? अगर हीरा थू जो माने जे बूझी, हाँ। के थे कठे जा रिया, हाँ। तो मैं तने यूं ही केवां के मांके खेते जा रिया। ने, ने, जदी थाने कई केणो पड़े? सॉरी। आओ। अरे तू मोटा घरां में रेवे। हाँ, रहूं। रावळा में रेवे। हाँ। पैसा गंडे बणी पड़ी है। हाँ। पण बोलवा रो कमीज कोने। कशो कमीज रे? कमीज के थारा बोलवा को ढंग कोने। ने, ने, कई केवे? तो बेटी मोटा घरां के हिसाब बोलणो पड़े। हाँ, जो कई केवे? और अगर तू जो आप जो माने बूझो, हाँ। कि आप सद पधारिया, तो मैं कठे जा रिया जो केवां। काओ जोशी जी महाराज सज पधर वे रियो। कई, कई वे रियो? जदी कई केवे? हाँ, थे सद पधारिया तो मैं कठे जा रिया जो केवां। थारी सद कड़िया कठे पधारिया वो? हाँ, बाई जी। हाँ, मैं आपरो हगपण करबा जा रिया। अने कठे करन आवो? आछो घरवर देखां। बाबा। आछो ठाणो ठिकाणो देखां। ओरी। जोड़ी को हगो देखां। बाबा। आछो मोटो रावळो देखां। अने ओरी। बठे आपरो हगपण केरा। ओ जोशी जी महाराज। आओ। थे आछा घरवर देखो। हाँ। मोटो रावळो देखो। हाँ। जोड़ी को देखो मारे भरतारे। हाँ। बठे मारो हगपण ने करनो। उठे आपरो हगपण ने करनो। आहा। अरे जो माने तो दाता हुकुम के हगपण केरा हो। दाता हुकुम के थोड़ी बननो। अरे पण मूं माकले माने तो रावळा मारो हगपण मो केम जठे करनो। आप केवड़े हगपण, दाता हुकुम केवड़े हगपण न करनो? हाँ, हाँ। आप केवड़े करनो? हाँ। बाई जी। आओ। नारेळ दीजो महाराज। ओ तो नारेळ अने फरो या गांव में थाको मन पड़े जिकी दे जाए। ए, पण जाए जी। जोशी जी महाराज। आओ। हगपण तो थानीस करनो, हाँ। पण मैं केवा जठे करनो। अच्छा, आप केवड़े करनो? हाँ। तो हुक्म करो, कठे मारो हगपण उठे करजो। कठे? 24 भायां की तो जोड़ देखजो। हाँ। अरे सूड़ा बसली डाल देखजो। हाँ। दोरणे जेठणे रो झुमको वेणो सावे। हाँ। अगतर बगतर बैठणो सावे। हाँ। डावा हाथा की मुंदड़ी। सूड़ा बसली डाल वेणी सावे। हाँ। बिजलियो खड़क वेणो सावे। हाँ। संदूरियो सेल वेणो सावे। हाँ। अरे शंकर भगवान की सेवा सदावा की लार वेणी सावे। हाँ। अशो कठी जोग मले। हाँ। तो मारो हगपण करन आजो। हाँ, हाँ। अरे थे वहीं जो पासा आ जाग। हाँ। तो उल्टी गांडी में गलांता वो तेल कढना बोला चौसण बाबा। देख जाओ तेल काढो सी। आपके हेदान कई सारियो? मारे 24 भायां की जोड़ ने एक बाप का बेटा वेणा सावे। महाराज, महाराज, मारा हमन आलो। अबे आपणे कई मालूम, थने ज्ञान है, 24 बाप को एक बेटो। थारी घड़िया ढोलो कई क्यों रे? कदी? 24 भाइयां की जोड़ ने एक बाप का बेटा। अच्छा, एक बाप का बेटा। अन बराबर 24। हाँ। एक बाप का बेटा अन 24 भी। अच्छा, आपके ऐलान चाह रहे हो, एक बाप का बेटा। मारे 24 भाइयां की जोड़ ने एक बाप का बेटा। अच्छा, 24 भाइयां की जोड़, एक बाप का बेटा, 24 दोर जेठाणियां को झुमको। हाँ। अगदर बगदर बैठना चावे डावा हाथां की मोंदड़ी। अर चूड़ा बटली डाली। जे बंगलो हाथी वांकी लारे। घोड़ी बोरजा वांकी लारे। बिजलियो खड़क वांकी लारे। कसमोलियो तंबू वांकी लारे। अर रणजीतियो नंगारो वांकी लारो। अर शंकर भगवान की सेवा रेवे सदा वांकी लारो। हाँ, अतरा ऐलान मलेटा आपरो हगपण करनो। करनो। हाँ, कटे करनो? एक बाप का 24 बेटा। हाँ, हाँ, एक बाप का बेटा। अरे मान लो एक बाप का 24 बेटा बराबर ने वेवे, काका बाबा का भेळा करना तो? का कठी फौज में जाय जा कई? एक बाप का बेटा, 24 भाइयां की जोड़ी। अच्छा, अने 24 ही जीवता। ने, ने, मरिया तका सारिया। अरे मान लो एकाधा भाई कोई उतर जावे ने फोटो कॉपी लावा तो? का पोतली बैठा दिया। कैसे नहीं तो का गाँव मिल रिया। अच्छा, 24 भी मौजूद सावे। मौजूद सावे। एक बाप के 24 बेटा। हाँ। एक बाप के 24 बेटा। अरे हाँ, हाँ। भाई जी, थांके तो करम फूटने कांकरा निकल जाओ। का? एक बाप के 24 बेटा। हाँ। अतरा तो मान लो दो गडूरिया ने मिलावे तो ही नहीं। मैं गडूरा गडूरा की कह लूं। तो? या लांबी चौड़ी धरती है तो कठे न कठे देखियो मनका मिस है। अच्छा, आपरो हगपण वठे करनो। हाँ। तो ये जोशी जी महाराज रानी जयमती बाई जी को कई हगपण करवा रवाना वे जावे। अरे कई के जा, हाँ चला। हम सारे। कि सरिया जी दो विमाना सा पुरारी रे। यारा के तुम्हारा दल की आंगी वेगी तो कुण बैठा?